घोटकीअ में 23 मार्च करारदाद पाकिस्तान पास थियण ऐं पाक फ़ौज जी हिमायत में ज़बरदस्त रैली, सवें माण्हुनि जी शिरकत, पाक फ़ौज जी हिमायत में नारेबाज़ी, पाक फ़ौज सां गॾु हुजण जो वचन। PPCIHR पारां रहमूआली पार्क खां प्रेस क्लब ताईं हाफ़िज़ अब्दुल मोमिन कोलाची, क़ादिर कल्होड़ो, आशिक़ अली कल्होड़ो, दीदार हुसैन, शमा इम्तियाज़, डॉक्टर सजाद समो, नासिर मक्सी ऐं ॿियनि जी अॻवाणीअ में रैली कढी वई। रैलीअ में शरीक माण्हुनि जे हथनि में पाकिस्तान जा झंडा ऐं पाक आर्मी जे जवाननि जा फ़ोटू खयल हुआ। रैलीअ खे ख़िताब कंदे अॻवाननि चयो त 23 मार्च पाकिस्तान जे क़याम में अचण जो ॾींहुं आहे। इन ॾींहं ते करारदाद पास थियण वक़्तु ई पाकिस्तान जो फितरी क़याम अमल में अची चुको हो। बाद में 14 अगस्त ते बाक़ायदा असीं हिकु आज़ाद मुल्क में आयासीं। हुननि चयो त पाकिस्तानी फ़ौज जो दुनिया में को बि मुक़ाबिलो नथो करे सघे। पाक फ़ौज जॾहिं अल्लाह अकबर जो नारो हणी मैदान में लहंदी आहे त उन मैदान खे फ़तह कंदी आहे। हुननि वधीक चयो त असां पाक फ़ौज सां गॾु आहियूं। जिते बि मुल्की सालमियत खे ख़तरो महसूस थियो त पूरी क़ौम पाक फ़ौज सां बांह ॿेली थींदी।